एकदम बुझाते नहीं के ना कि का करी आवत तनी ओने से रोप के तो घरे खाए करे के मन करता हो। आ इनका से कहतनी कि हमार बहनिया के चाहे अपने बहनिया के लिया लाव घर रोपनिया संभार देस जा। कौन कहीं कि हमारो बहनिया के तो टाइम अभी बइए बा हैं। आ इनकरो बहन कई गो में गोइल बाड़ी तो इनकरो बहनिया के टाइम बइए बा। ए फुलवा के माई आबा के जाई हमरा उरा से नहीं खी बोल फुलवा के माई रे जात रे बिया कबारे नु सांझी खानी जाइम जा रे घाम लागता घाम लगता वो सही बुझी। अब तनी सुबेरे उम के भोरहरियो करतनी अब फिर दिन भर ओइ पे खाए ओइ बनाए के बहनिया के लिया ले हमारा जाई तो पवाल बढ़िया से एगो बात कहतनी तारा के ले चलम तारा के गुप्ता धाम घुमा देम। गुप्ता धाम घुमा देम चाहे कुछो घुमा दे काम काम करे के पैसा कमाए के बेरा आइल बा एथी करे का बहनिया ना अपना बहनिया के लिए हमरे बहनिया के बा बच्चिया नतिनी गोड़ लागतनी खुश रही अरे सुनी की साफ होई गोर लगता है खुश रहे बच्चिया दे दिन हम ना लड़किया के हां गतिया में के कलासिया तू ही ना राहुल बहू हां हाँ नातिन लेके आइल बानी रोपवावे आइल बानी कहने की काल से रोपनी लगाव तनी अल्टी पल्टी कह द आ कलसिया बुचिया की एथी करे के बउआ हम उतार रोपवा दे हाँ बेटी की है हाँ तब लइके में रख सर अरे त पागल है इस करे धरे वाला आदमी कतहू करलन कमाए खाए में लाज का बा। ए बच्चिया सास खेलवाड़ी भी है हमरा बेटी के अलगा क देले भी है त हम ना रोपब करब त कैसे होई जी पाहुन जी रउला बताई अरे हैं ऊ घर के मैटर बा है दोसर अच्छा पाहुन हमर बानी का पाउडर बानी रोज अस्पताल जाए के बा बताई कि कैसे कैसे का होई त हम कहनी कि बुचिया खेती करम आकर पद नातिन ले ले बन पतैया के लइकिया बड़की पतैया के हमनी के नातिन बेटी पे सब पर कॉल दे ठीक माई ऐसे ने करो मुहवा बा माई के करे कहां रउरा देख लेनी ना देखले बानी बरात में हाँ अच्छा हाँ बसंतपुर नानी गाँव हाँ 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 का हो जाई देख लेनी तो ए बुची एती कल सर से करा चला जाए हां ठीक बा कहले रहे उनका सब तो वहीं से हाँ रघु रूपी ना आए रघु रूपी ना आ बाबूआ गाँवे हम कुल पलही आइल बनी रोपनी करावे ए बच्चिया वो जे हम कुल ठेकेदार हई रोपनी के अब मुखिया सरपंच के जो ना सब मुखिया के सरपंच के हई हमरा गांव के कुल बन जाई का खलम बेडी जी कल रहुए का बिया का बात रही कल ना कल संझिया खानतन किसी कबर ले बनी हाँ खेतवा में अपना ना हाँ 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 उहे त कहे कि सुमितवा के भाई खेत के बिया देखो तनी कि के कबरले बा केहू लागल ही नहीं खे ना तो हम बिया बाल कुल का बार रोपा दिए छीटा सब खाद थी सब भाई करी बेटी वो रोपलिया ई तो छटकी लड़की हमारे जन बिया हले बनी बिचिया बिचिया कहो हम नाती नहीं है पता है लड़की जन बिचिया तो छटकी लड़की के बिया हले बनी हमर जतिया जब बिया अपन बड़की लड़की के बिया कइले बनी बरहापुर ओ जा हेठार में जा के उ बाजरा थी बबुआ सब रोपी ना करी ना हम बेटीए घरे बेटी के चल जी ना रोपनी का हां कमाई खाए में बार बार कहते लाज का बुझाला काहे खातिर मुंह ठुठी करता जब बेचारा कम तन की सुनाला इन करनु हमारा अच्छा धरू एक और उहे हाल ठीक बात अब हम चला तनी बुचिया के ले ले खाए पानी माने चौपाई ले जी ना हां हां ना ना ठीक बा हम आ जाए टेम्पो हाँ टेम्पो आ जी हाँ देखो हम सिरे लागम तहारा में तू हमरा में सिरे लगी हो हाँ ठीक न हाँ। चला तनी ठीक बा ठीक बा ठीक एगो ई सास बाई लबा लबा बोलत रहेला हो कौन बेटी के यहाँ आके बेटी के माई रोपनी करवाई बिना लाज पागल होइस रे त बेटी बार बार पेट लेके अपन नैहर जाई तो कैसा लागी यही से बढ़िया नु बा ले आई रुबिया के कि ना ले आई बहनी तोरा हां पाट नहीं खे फिसल कैसे जाई मत लिया हो हमू ध के छोड़ दे तनी सब कुछ के कैंसिल कर दे तनी कि हम ना रुपया दे के रोपवा या खेत अरे वही बार हम जातनी तारी एक गो पाइट बा पाइट नहीं के फिचल का हो जी हम जाई अभी निकलम तो सांझ से आज कल फिर जाए के रोपे एकदम देखा तनी क्वेश्चन हो गनी हम हाला मत कर तोरा काम तू किलोम ले ले आवतनी खाइए आराम से आम तर मुंह खाई आम खाई ना खराब कइले रहत रन आज त तनको घर कम से कम चिंता बना नु रही कबो से पर रोपत रह मने हैं बताओ हो माइया गोनु त ढेरे आराम हो गई ना तो देख तू हेने होने काम करत करत हमारा आधा देह हो गए एगो तो आपन खाना बनाओ रोपनी के 10 गो खाना बनाओ
एकदम जीव हरान हो जाता का हो का एगो कहत हमर बगिनो आइल बे वो ठीक लागत नु आए मातारी के बोला के जी का इज्जत लेता हमार राउर काहे में इज्जत जाता काहे मातारी के बोला के जे रोपनी करई वो अल्टी पलटी बड़ी राउर चिंता होता अब हड़िए फाड़ देले बन त चिंता कौन बात के बा का रउआ करी हम अपन माई के ना बोलेम त रउआ का दिन हमरा खेतवा में रोपे बताई ना जा तू निकल के रोप और तने के रहे त काहे खाती अलगा कोइनी तो काहे हमें कहलम ना रहू संताल ना करम अच्छा हाँ। राउर का राखी अपन धियवा के आए कोस में अपना अच्छा तो झमकावल साले भर में छूट जाता अच्छा और सब खेती होता नु लागत तू गोर बाऊ कोई के धरती पर ना रहे देबू हमरा कहला में ना रहू त का करम अलगा ना करम बैठा के खियाईम त ए मम्मी और रउआ का के चिंता हो गइल बताई कैसे ये लोग- दुखवा खातिर रउआ संभाल गा अरे बाप त रे अभी अपने कमात खतवाई त रउआ काहे देख के जरूरत है हां त वो घरी बुझाता जर्री धइले बारे घाम लगता है गाना अरे माई! खेता में ना के कैसन माई! कुली लिपस्टिक अब छूटे लगल नु लगले कुल छूट जाई लाठी कुल उतर आ जाई जानलू क्या मरहला कर लिस रे कहत है के बोलाई ना अपना माई के तो बुलावे दे लंगटिन के सामने तू लंगटिन बन आज हे घरे हो घरे देखी चला कुछ जबान से मार के का जबान से मार के बोलियो का जबान से मार के बोली रउआ सब में भाई अलगा काहे खाती हो गरी रउ माई कोई अरे तो नइखू हमरा में तो जा साल खोल के नाचा जा अलग बात का मन जौन मन तौन कर लेबू हमरे घर में बाबू जानलू त मैं आ, छोड़ दे रे। हमरे से लड़े आइल ही जा हां आनी है जल नहीं खातिर आनी है जा का करी जा और बुला दर नहर से सब कोई के बुला दो अपन कमात खात बाई तब रउआ सबके दिखत बा काहे अपने जगह बूता बात जाके खुद करेला जाके अपने से रोपेला काहे के माइक बोललू अरे इज्जत बना के माई के बुला के रखते कह दे खेत में जाके मड़ी लगा के रहो जो ओ जे रही काहे है हमार हक हिस्सा नहीं हाँ के तो बात जेकरे के मन ओकरे के घर में घुसबू त ना घुसे जे मनते ही वो हाँ। माई ही है माई तो का ना सत पानी के पठार माई तो जा पर उनका के ले ला जे के माई कर रहा पहन के आइल भैया हे घरे होगा चल त इज्जत नहीं खे माई बेटी लड़त है मिल के नु बोला के लावत नहीं माई के तब रउआ सब जा समझ ए माई जा लंगटिन जा। ने बोला ला जे नगर नाट के नाच हां करे हे रामा हो सही आवेल जला समधियाना में लाज नहीं खे आई अच्छा रे तू ये कैसे कहा लंगा का गंगा हार जाला यानी कि मुंह तू नाट भी चल छोड़ दे केहू को बोला के केहू के काम करावत रहो से का मतलब है हम परेशान हो गइल भैया कनी ले चल छोड़ दे हटावा आ त तनी है ना बुझाता कि घर में एकदम थू के डेरा लागल बा कि जही मन करता तही तो बोली का दिक्कत होता अरे महाराज अभी और दर्द रही 6 महीने तक ओकरा के फिजियोथेरेपी एक्सरसाइज करवाई ले जाके फिजियोथेरेपी में इतना जल्दी सीधा हुई अरे बात कहे ना समझी ना ऐसे सीधा कह दिया गोड़ कोई के 45 दिन छोड़ दिया फिर ओकरा बाद कह दिया कि मोड़ा तो मोड़ा जाई तो हमारा घरे फिजियोथेरेपी बा तो जाई डॉक्टर साहब से बात कर ले हम कुछ नहीं जाना ऐसा आदमी बनी करे ऑपरेशनो करो ऑपरेशन करके दवाइयो एक्सरसाइजो करवाओ आपको कुछ दिन में कि ना डॉक्टर कहले बा छेना आ फल खाए के तो तू छेनो आ फल दो गांव में आदमी के तनो को बुद्धि बा जेबे ना करे कि कैसे कैसे का करे के ए डॉक्टर साहेब का राहुल अरे कहलनी कि देखो ना हमर मेहरनुआ के एथिए दुखाता का अरे का कहला हो अब का कहला यार अब का ना चीज अरु कोई याद पारे तो मरते काम से दुखात रहल हा पेट पीठ ना कपार कपार तो कपार तो खाना नहीं खाता है से ना खाना नहीं है का करब थाको लोकल भी लागत है कि हमरा ओकरा घाम लागल बा तो कहीं खड़ा बड़ा कुर्सी अब लेके बैठो जा कुर्सी पे डॉक्टर साहब अइला पे ई बात रहेला कि 2 रुपया बेसी लिही ना रहुआ मगर इज्जत करे जानी ना अरे 2 रुपया बेसी नहीं ना कपार को दिन से तुम खाता कपार इहे दुखाता पहले ही से दुखाता कि नहीं रुकी ना कहिए से कपार दुखाता रुकल बनी यही बेरा से यही वैसे तो गैस बनाता ले जा कपार दर्द के दवाई देता नहीं है गैस के दवाई दे तो ठीक हो जाए तो डॉक्टर साहब गैस तो कुल चूल्हा में बनावेला ई पेट में कैसे बना देता है भैया हाड़ी लेके पेट लेके बैठल बड़नू हाँ। तो औरो कुछ दिन में गैस बनाई ए में हां यही में बनाई तो रोजे हो जाई महाराज कहीं के गैस बार आई के ना पड़ी सिलेंडर वाला गैस ना हो लोटा लेके दौड़े वाला खेत में गैस बनाई अच्छा सब कोई कहला कि प्राकृतिक गैस तो प्राकृतिक गैस ना हो हां नेचुरल हो जाई चली ठीक बा कहला कि खेत उतर पाइए गुल होई खेत तो हमारा बता के 5 दिन हो गए पहले महाराज राउरो सास बाड़ी
अरे एकदम कहे के ना तब तो आमदनी भइल है अरे हमारा नाम जनी होला उहे के हमरो रोपी ना पूरा गांव में रोप दी ना। अरे महाराज का बताई 10,000 के ऊ रोपले बाड़ी आ 5,000 के होती की लड़की देखल सब सवाई लो पोठी ऐसा रहे 5,000 के ऊ रोप देलो ना 15,000 के माने यही सीजन में कमा के निकल जी बड़ा साच तार देती बाड़ी ना आ एकरा बाद अब सोहनियो करे चालू करी हम। आज हन हां ओहू में पैसा कमाता है ना सालों भ कमात रहली। तब महाराज देह के सीली दे पहले के दे जानते हो हाँ, पहले हाँ, खान पान आज के खान पान कैसे कहत हो तार मेरा कोइला अभी 2 साल भइल कपार दुखाए लागल कपार ध लेलस कपार दल गैस शुरू हो गई गैस शुरू हो गई उनकरा गैस के बा कोनो को देही ना ना तो फिर दवाई मिली ना तो दवाई का ना मिली मजे ले आई का दवाइया चल ले आई जी को बैठल बनी ले लेकिन तारो मेरा खूब न खड़ा करे अरे का कहे के ओही का तू पैदे भइल बिया वो दिन पेट में दर्द ना रहे हां ड्रामा कइले रहता तो करना लगत रहे हां झूठो के ड्रामा कइले रहे हां करे दी आ कोनो सुई हम ना दे रहे 300 हां और पनिया होला सुई होला नु हां जहां दे देबो हां डिस्टिल वाटर तहां बीछी लेके ई फाटे का ना हरामी डॉक्टर बसन पैसा बनावे खातिर अरे मेरा रू के रोगे हम बता देनी 300 में कहत रहे हरामी बड़ो या त का अच्छा रवे सुई देल रही नहीं जानत रहो बाहर उतने में ले जाए कर का कहत रहे पटना ले जाए के नु पटना में सौ 10,000 लागी जाई दांत दवाई ले ले नु तो दांत के चियर ले बस वही बता रहे के बता देनी अपन भीरी बड़ो राव डॉक्टर साहब हेने घर बता हेने कहाँ जाता नहीं